प्रणाम भैया लोग, एक बार फिर से लोग स्वागत करते हैं अपने चैनल भोजपुरी फैंस क्लब में। भैया लोग, आज हम बतावे जा रहा बनी पंडित और पठान के बारे में। पंडित और पठान फिल्म जौन बा ओकर शूटिंग जौन बा अभी स्टार्ट नहीं भइल, लेकिन मार्च से स्टार्ट होके वाला बा। 2017 में मार्च से स्टार्ट होके वाला बा। और फिल्म के हीरोइन जौन बाड़ी शिखा मिश्रा बाड़ी, सिलेक्ट अभी भइली है। और वो फिल्म के निर्माता भी बाड़ी। किशोरी फिल्म के बैनर तले बन रहा फिल्म, जेकर निर्माता भूपेंद्र भगत भी बाड़े। उनका साथी मिल के शिखा मिश्रा फिल्म के निर्माण कर रहा बाड़ी, जौना के नाम हटे पंडित और पठान। अभी फिलहाल में भी उड़त ये खबर आई बा कि विराज भट्ट भी पठान के रूप में लौकियन। पंडित के रूप में तो पवन सिंह बाड़े, लेकिन पठान के रूप में विराज भट्ट होयन। उनका अपोजिट जो बा शिखा मिश्रा होयन विराज भट्ट के। और पवन सिंह का अपोजिट के हुई जौन हीरोइन वो अभी पता नहीं के चला, लेकिन हाँ, पवन सिंह के पंडित और पठान फिल्म जौन बा बहुत ही जल्द मार्च से शूटिंग स्टार्ट होने वाला बा। थैंक यू भैया। ऐसे ही छोट मोट बड़ सब न्यूज खाती हमारे चैनल के सब्सक्राइब कर लिया। आप लोग सही न्यूज हम बतावत करेंगे, हरदम है वीडियो लेके आओ। थैंक यू, बाय बाय।